मां कूंदर खान जे अंगण ते वचन कयो आहे, जेकॾहिं कंहिं न्याणी जो लुड़क भी हिन धरती ते किरंदो त मां धरती ट्रामो करे छॾींदसि। असां हर जंग में तव्हां सां गॾु आहियूं साईं। असां इहो चढ़ी थियण जो प्रोग्राम कैंसिल करे छॾियो, छो जो मां तव्हांजी इन घटिया प्लान खे सम्झी वियो आहियां। तूड़े असांखे ब्लैकमेल थो करे। मां चवां थो निकिर असांजे घर मां। मां हिन पावली जे करे सभु कुझु कयो आहे। मूं में एतिरी ताक़त किथे आहे जो मां साथ खे चई सघां। उन जा अरमान ऐं उमेदूं अलाए कहिड़ियूं हुजनि। तू रुगो हा कर, बाक़ी मुंहिंजो कमु आहे। दाई अम्मा, मां राज़ी आहियां। कंहिंसां जीवन गुज़ारण जो फ़ैसिलो कयो आहे? पंहिंजे मासा शेर अली सां। वाह सोरठ, ऐं हूं बि अदा शेर अली जहिड़ो दिलेर ऐं वफ़ादार हिन दुनिया में तमामु घटि हूंदा। मजबूर ऐं लाचार त हुननि खे मां कथुसि, जो हुननि खे को ख़ैरात ॾियण वारो बि कोन हूंदो। मां पंहिंजे हिकु हिकु ॾुख ऐं दर्द जो हिसाब वठंदुसि कूथर खां। अदा हमज़ा, सब ॻाल्हियूं पंहिंजी जाइ ते सोन थियूं। बस रुगो मूंखे ॻोठ पहुचण ॾे, तयारी शुरू थो करे छॾियां। सही आहे मामा, तेसी ताईं अलाह कंदो फसल भी लही वेंदो। बाक़ी तूं असांजे तरफ़ां बेफ़िक्र थी, जंहिं वक़्तु चाहें असां तोखे तारीख़ ॾेई छॾींदासीं। हा दा हैदर, तव्हांजे इंतज़ार में रहंदासीं। पोइ अदा मूंखे ॾियो इजाज़त त आउं सवेरे ई निकिरी वञां। पोइ हिते कम बि घणा आहिनि ऐं शहज़ोर बि त अकेलो आहे। हाँ मामा, यह गाल तो सही है, पर शहज़ोर के कदे असाना भी मोकलियो, चक्कर हणी वञे। हाँ मामा, घणो वक्त थियो आहे मारोट शहज़ोर के ॾिठे। अबा हाशिम, घर ऐं बनी जो उन ते ॿार आहे। सच पुछो त घड़ी भी वीचारो वांदो न आहे। मामा बस रुगो सुबह जो अचे, शाम जो हलियो वञे। घणो वक्त थियो अथसि जो असां वटि आयो ई कोन्हे। पोइ ॾिसां थो हाशिम, 2-3 ॾींहंनि में मोकिलींदोसांसि। पोइ मूंखे इजाज़त। चङो अदा हमज़ा। सब सणाई अदा हैदर। जबार पुट संदाई गॾु। मामा हलो त मां तव्हांखे गाॾी ते विहारे अचां। अदा हमज़ा, दुआ कजांइ। अदा अल्लाह जे अमान में। अचो मामा। सोरठ, शेर, हे तो छा चयो? हाँ सरज, मुझो को राज दिल जो तो खां लिकायो न। हकीकत इहा है भा, मां मासात सां बेइंतहा मोहब्बत कंदो आहियां। शेर, तू चरियो त नाहे थियो। वो सतरपुर जी साइण आहे। असीं उनखे कॾहिं बि उन निगाहनि सां नाहे ॾिठो। मोहब्बत ऐं जज़्बनि खे केरु थो ज़ंजीरनि में बंदि करे सघे। दिल त अमृत धारा जे कतरनि मां ठहियल आहे, जेका हर दर्द जो दारू आहे। मां मञा थो, पर जेकॾहिं साइण इन ॻाल्हि खे महसूस कयो ऐं उनजी दिलि खे तकलीफ़ पहुती त पोइ? सर्वेच, तू परेशान न थी। साइण खे मां जन पाक नज़रनि सां ॾिसंदो आहियां। शायदि मुंहिंजे दिल खे ख़बर आहे। तोखे त ज़ुबैर जी ख़बर आहे न। सर्वेच, मां उन्हनि कमीणनि मां न आहियां। मूंखे उन्हनि सां न तोर। मां सोरठ जो रत आहियां। जेकॾहिं मूं सोरठ खे चाहियो आहे त उन में को गुनाह त कोन्हे। पाक मोहब्बत कैसा भी थी सके थी। ॾिस शेर, साइण खे ये ॻाल्हियूं पसंदि न आहिनि। अत अयाज़ जे मरण खां पोइ हुन कॾहिं बि कंहिं मर्द खे उन नज़र सां नाहे ॾिठो। जेकॾहिं न कुझु बि हुन महसूस अहिड़ो कयो त शेर, तू हुनजी नज़रुनि में किरी पवंदी। मां पांद विझीअ में पाए जुर्म मोहब्बत जी सज़ा लाइ तैयार थींदुसि।
जे प्रीत में पंध करण जुर्म आहे न त मूंखे सतुरपुर जे विच चौक ते साड़ियो वञे। वाह शेर, असां बस कईसीं, हाणे मां ॿीहर तोखे न चवंदुसि। सच दी साइण सोरठ शादी पई करे? हाँ साहिबा, शादी करण औरत जो हक़ आहे, न त ज़िंदगी वीरान सहरा जीअं लॻंदी आहे। इहा त ख़ुशीअ जी ख़बर आहे। साइण सोरठ पंहिंजे वर जे विछोड़े खां पोइ अकेलाईअ में ज़िंदगी गुज़ारी आहे। हाँ साहिबा, मां ॼाणा थी सोरठ जी दिलि जो आशियानो वीरान आहे, तॾहिं त मूं इजाज़त ॾिनी। अदी, जेकॾहिं दिलि में न कयो त मां तव्हां खां हिकिड़ो सवाल पुछां? न साहिबा, छो जो जंहिं बि मूंखां ही सवाल कयो आहे हुन जा ख़्वाब खसिजी वेंदा आहिनि। तूं त हिन घर जी कुंवार ॿूटी आहीं जेका घर खे सुहिणो कंदी आहे। मूं पंहिंजे अंदर जी तांग ॿुधाए छॾी हुई। अदी, आई एम सो सॉरी। बाय द वे, मां तव्हां लाइ चांहि ठाहे अचां? सिर्फ़ु मुंहिंजे लाइ न, पंहिंजे लाइ ऐं मुंहिंजे लाइ ठाहे अच। ठीकु आहे। साहिबा, मां पंहिंजा सेण कीअं मटींदसि? तुंहिंजे हथनि तां मेहंदी जो रंग हलियो वेंदो। तोखे छा ख़बर त मुंहिंजे अंदर जो बाज़ीगर कीअं पियो कला बाज़ियूं ॾे। साइण सिंधू, मूंखे बचायो, बचायो मूंखे साइण सिंधू, बचायो, बचायो साइण, साइण सिंधू, बचायो मूंखे, बचायो मूंखे, साइण मूंखे बचायो। वो पुराणो आहे, मुंहिंजी त शादी कराइण चाहिनि था। साइण मूंखे बचायो। साइण मूंखे मारी छॾींदा। साइण मूंखे मारी छॾींदा। साइण मुंहिंजियूं भेनरूं, मां तव्हांखे मरण न ॾींदसि। सिंधू जी जिंद जान तव्हां जी आहे। जिते तव्हांजो लुड़क किरंदो उते सिंधू जो रतु वहंदो, ऐं मां ॿियनि जो बि रतु वहाईंदसि। जिन बि मज़लूम नियाणियुनि जे कारोबार जी बाज़ार लॻाई आहे, न छॾींदसि उन्हनि खे। मां कंहिंखे बि न छॾींदसि जिन तव्हांखे तकलीफ़ ॾिनी आहे। मां कयां त छा कयां? मुंहिंजी ज़बान इनकार कीअं कंदी? मां न्याणी आहियां। हिक तरफ़ पीउ ऐं भाउ जो प्यार, ऐं ॿिए तरफ़ तुंहिंजे नीहं जो नांग ॾंगे रहियो आहे। साइण, तव्हां हिन वक़्त ताईं जागो पिया? बसि अदा हला और निंड न पई अचे। छो साइण, ख़ैर त आहे? छा ॻाल्हि आहे? तव्हांजे मन में का आंध मांध आहे छा? अदा साईं, ईअं लॻे पियो
जिंदगी एक जंग आहे, वो बार आहे, एतिरा सुडका ऐं आहूं ॿुधण में पयूं अचनि जंहिंजो काथो न आहे। ऐं मुंहिंजी हयाती नंढड़ी। साइण, तव्हां नंढड़ी उम्र में एॾी वॾी तारीख़ लिखी छॾी आहे जो मां त बयान बि नथो करे सघां। साइण, तव्हांजे ई नाव सां मज़लूम ऐं मजबूर नियाणियूं साह खणंदियूं आहिनि। जिन मज़लूमनि जे काफ़िले जूं तव्हां सरवाण आहियो ऐं उन जूं वागूं संभालियूं आहिनि, सुभाणे तव्हांजे मथां ज़मानो फ़ख़ुरु कंदो। अदा साईं, सुभाणे का अहिड़ी शाम थिए ऐं मां थकिजी पवां त तव्हां मूंखे उथारिजो। साइण, तव्हां त मासी बागोल जी धीउ आहियो जेका अखियुनि बंदि थियण ताईं कोन थकी हुई। हुन त आख़िर में बि ॿ लुड़क लाड़े पंहिंजी वसियत में चयो त मुंहिंजी सिंधू खे चइजो त मज़लूम नियाणियुनि जी कूक ज़रूरु ॿुधे। मूंखे अम्मा जी वसियत यादि आहे ऐं हिकु हिकु सबक़ बि। मां त तव्हां सां हर घड़ी हर जिहाद में गॾु आहियां। जे न्याणी जो तो जहिड़ो हालार भाव हुजे, हू हर ज़ुल्म हर ज़्यादती सां विड़ी वेंदी अदा। मूंखे तो जहिड़ी भेण ते फ़ख़ुरु आहे, रुगो मूंखे न पर सिंध जी हर नारीअ खे तव्हांजे मथां नाज़ आहे। मां वाइदो थी कयां, मरण घड़ीअ ताईं हिन जिहाद में कोन थकंदसि। साइण, तव्हां हाणे आराम कयो, राति तमामु घणी थी चुकी आहे। अल्लाह हाफ़िज़। तुझी अखियुनि जा ॻोढ़ा मूंखे ॿुधाइनि था मोरा त असांजी जुदाई जी तिथ ॿधिजी वई आहे, पर मां इहो थियणु कॾहिं बि कोन ॾींदुसि मोरा। माणिक, मां मजबूर आहियां, मुंहिंजे वस में कुझु बि न आहे रहियो। तूं छा थी सम्झी मोरा त मां तो सवाइ ही हयाती घारे सघंदुसि? न मोरा न, ये समझ तो मां कहीं वीरान थियल ओॾकी भित जियां थी वेंदुसि जंहिं मां ॻाढ़ा ॾेंभू निकिरंदा आहिनि। त पोइ ॾिस, मां कयां त छा कयां? मुंहिंजी ज़बान इनकार कीअं कंदी? मां न्याणी आहियां। हिकु तरफ़ पीउ ऐं भाउ जो प्यार ऐं ॿिए तरफ़ तुंहिंजे नीहं जो नांग ॾंगे रहियो आहे। तुंहिंजी शादी जी तारीख़ तय कई अथनि न मोरा? ये समझ, महीनो भी ना है बचो। जी फसल खणंदा ती मोरा के गाड़े कफन में वेड़े खणी वेंदा। त पोइ मां बि वाइदो थो कयां, उहा राति मां बि अचणु कोन ॾींदुसि जंहिंमें केरु घोट थी तोसां लाऊं लही वञे। तूं सिर्फ़ ऐं सिर्फ़ मूं लाइ ठही आहीं मोरा। ये ना है माणिक, मां ॿिनि हिस्सनि में विरहाइजी वई आहियां। शादी कंहिंसां बि थिए त दिलि जा ॻंढापा तोसां अथमि। माणिक, मां कीअं कयां? रातिनि जूं रातियूं रोंदे गुज़ारींदी आहियां।
तू परेशान थी मोरा। ही मोहब्बत जो इम्तिहान है। ॾिसूं त कंहिंजी थी सोबत है, मुझे प्यार जी या वरी जुदा करण वारनि जी। माणिक मां तोखां सवा मरी वेंदी साईं, मरी वेंदमि, मां तोखां सवा मरी वेंदमि। मोरा मोरा अदा साईं तव्हां परेशान न थियो। असांजी ज़मानत अॼु या सुभाणे थी वेंदी ऐं उनजे खां पोइ जेको उन जे लाइ ॾचो पैदा कंदासीं न, तव्हां पाण वेही ॾिसजो। साईं मूं गुलाम खे माफ़ कयो, तव्हां हिन खे ॻोठ निकाली न ॾियो। अदा असांजी ज़मानत जो छा थियो? ज़ुबैर ज़मानत नथी खजे, तव्हांजे मथां ॿिया बि केस लॻी चुका आहिनि। अदा असां ज़मींदार आहियूं, ज़मानत को मसलो ई कोन्हे को, त पोइ आख़िर छो? बराबरि आहियूं ज़मींदार, पर वॾेरी सोरठ ऐं सिंधुअ जी हैसियत हिन वक़्तु असां खां मथे आहे। अदा साईं ख़बर पई आहे त सिंधु तव्हां वटि आई हुई ऐं तव्हां सां बदतमीज़ी करे वई आहे। हा बाबू, मूं हिकु मुहरो उछलायो पर नाकाम रहियो। अदा साईं तव्हां परेशान न थियो, असांजी ज़मानत अॼु या सुभाणे थी वेंदी ऐं उनजे खां पोइ जेको उन जे लाइ ॾचो पैदा कंदासीं न, तव्हां पाण वेही ॾिसजो। अदा असांखे रुॻो तव्हांजी नक में नोड़ी आहे, हाणे त का मयार कोन ॾींदो, हाणे त कावड़ कोन कंदो न त असां चिप करे वेहूं। हाणे असां ॼाणूं ऐं इहे वॾेरियूं ॼाणनि, सुख निंड चैन हराम करे छॾींदोसां, हराम। बस रुॻो तव्हांजो बिलो थिए, पोइ जेको कुझु थींदो उहो रब जे कागज़नि में लिखबो। हर बेइज़ती जो प्लान थींदो ज़ुबैर। उन औरतुनि ऐं न्याणियुनि जे लाइ जेका जंग असां सां जोटी आहे, पाण ॾिसंदी त हुनजो अंजाम छा थो थिए। कंहिं जी पोइवारी कंदी अदा, हिकु ॿ टे चारि, उन्हनि खे करे ॾेखारिबो त असांजी हैसियत छा आहे। मां चुप ई न लाया आहियां बाबू, रुॻो तव्हांजा पेर हिन जेल खां ॿाहिरि निकिरनि, पोइ उन ॾींहं खां हिकु नए झड़ जो मैदान लॻंदो। अदा साईं बस रुॻो तव्हां ज़मानत करायो, पोइ इहे वॾेरियूं ॼाणनि ऐं असां ॼाणूं। मुबारक अथई टेंगला, मुबारक अथई। मामा फूकणो तो ते राज़ी थी वियो आहे, हाणे तूं मामा खां डिगी न। परे थी मूंखां, तूं बेवफा संग कातिल थी आई, बेरहम हुई तूं। उन महिल कास कोन पियो थियो, जेॾी महिल ॾींहं राति मूंखे सटियो पिया। न टेंगला न, अल्लाह तो ॾिसे, इहो ज़हर कोन हुयो। मामो वाकई तोखे मारण चाहे पियो, पर मूं ज़हर हारे छॾियो हुयो। मां सभु सम्झां थो, तव्हां वरी मूंखे कुर्की में फसाइण था चाहियो, दग ते। ॾिस टेंगला, तूं हाणे को कुतो ऐं गिदड़ त नाही जो तोखे कोड़की में फासायूं था। तूं त पावलीअ जो साईं सा कुर्सी कराई दग ते। टेंगला तूं मूं ते यकीन कर, हाणे तूं पाण ॾिस न, हाँ तूं सोच कर न, तूं पंहिंजी दिलि वटां वीचार कर न, तूं शिकिल जो बि भलो न आहीं, हाँ त बि मां तोसां प्यार थी कयां न। त पोइ इहो सभु कुझु छा हो? हेॾा मुचड़ा वठ वठां कुट कुटां डस डसां, इहो छा हो दग ते? चरिया इहो सभु तुंहिंजो इम्तिहान हुयो, ऐं हाणे मामो फूकणो सम्झी वियो आहे त तूं लूसी आहीं। ओ मुंहिंजो मतिलबु आहे त तूं लूसी न आहीं। हाणे हल त घर हलूं, मामे तोखे घुरायो आहे, हल हलूं। हलो ना, बस धोखो न करियो दग ते। अरे कौन था कहीं धोखो, हाणे हल। अमीरे आई ॾाढो ख़ुशि आहीं,
हाँ यार जिगर, अज खुशी जी इंतहा ना है। गाल ते कर अमीर। साइण सोरठ शादी पई करे। रियली अमीर? सच तो चवा जिगर, रात जी बसरा गाल कई तो साइण शादी थी करे। सच पुछी तो मुखे तमाम खुशी थी है। मां हाणे वनी साइण के बुधाया पयो। चरिया उनजी इजाजत साई शादी थे पई। पर यो कोन बुधाई एंगेजमेंट थेस केसा पई? पंजे शेर अली सा साइण जो सगो मासात आहे। यो साइण सोरठ के की ख्याल थियो जो ओच तो यो फैसलो कयाई? जोराबाद वारन जका किरियल हरकत कई, साइण सोचो तो सुबाणे मता बी का गार अचे तंखा शादी करे छड्या जे मानन जा वात बंद थी वणन। यो बेहतरीन फैसलो कयो थई। हाणे दिस जाए बिनन गोठन में छा पर तर जे सभनी गोठन में खुशी थींदियूं। आज साहब मां उन्हनि खे चवंदसि हू कॾहिं बि तव्हां सां बदतमीज़ी न कंदा। तव्हां मुतमइन थी वञो। ठीकु आहे साइण, तव्हां चओ था त मां यकीन करियां। बाक़ी हुननि ते मूंखे कोई बि एतबार कोन्हे। साइण हाणे मूंखे इजाज़त आहे। जी गुलामो मुराद तव्हां ॿई कर। साइण मूं गुलाम खे माफ़ कयो। तव्हां हिन खे ॻोठ ने काली न ॾियो। हिन खां ग़लती थी आहे, माफ़ कयो साइण। साइण मां भटकी वियोसि, पैसे जी लालच में अची अव्हां जे शान खे छीहो रसायो। मूंखे बख़्शो। ही ॻोठ सिंधु जे किनारे ते ठहियल आहिनि, जितां सरस्वती थी वहंदी हुई। हिते सिंधी रस्मूं ऐं मुहबतूं वसंदियूं आहिनि। हिते हिकिड़ो बि अहिड़ो घर न आहे जेको नफ़रतूं पखेरे। तूं ज़मीर जो सौदो न पर सिंध जी तारीख़ ते तिलक लॻायो। साइण तव्हांजी लोही जो पलांद वॾो आहे। ठीकु आहे, मूं हिन खे बख़्श करे छॾियो, पर हिन वाइदे सां त हाणे कॾहिं बि ग़ुलामूं अहिड़ी ग़लती न कंदो। न कंदुसि साइण, मूं तौबा कई। ही वठो चेक, मूंखे दौलत न घुरिजे। ही मूं तोखे नूरी जे लाइ ॾिनो, वञी उनखे ॾे। साइण सोरठ अदा शेर अली सां शादी पई करे। छा साइण सोरठ शादी भी करे? साइण सोरठ तोसां शादी करण लाइ हा कई अथई, वो बि हाणे। सच दाई मां मो सजी जिंदगी तुंहिंजे मथां आंगुर भी ना खई। हालांकि तू मुझे दुश्मन जी हर वक्त हिमायत कंदी आ। हिन वक्त मुझा भाइर जेल में बंदन। कॾहिं उन्हनि जे मथां एहसास थियो ई